अरे तारा बहनी के ढोनी पर धऽ के अबीर प्रणाम करो। वाह का कहता सार्थ नहीं कि नइखे दम तारा भातार में अब बारे अजुरार बेकार में ए तार बहिन चोदो पटक के पेल दम नु लाने पर हक देबो। का हाल बा भाई? त आज हम फिर से बात कइले बानी भोजपुरी गाना के। त भाई लोग कसम से कहतानी आज के वीडियो नु बहुते गाना फाड़ भइल बा। त वीडियो ना बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी के दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो भाई हम कइले खुदा खोदी हमरे नाम आकाश बगचौदी। आज के वीडियो स्टार्ट करते हैं। हमार बात एक दिन सोहर तोरा गौवा होई। अच्छा मान ले हमार बात एक दिन तोरा गौवा शहर होई। ए ताहर बहिन चोदो तू का कहे के चाहता रहा? ना हमरा के खोल के बतावा तू का करे के चाहता रहा? ना भैया के बात सुनता कैसे कहता? ए भैया के बात सुन हमरा लागता नु कि भैया पटा के नु पेले वाला बा। ओहिर से ठोकवाले ना तने अरे लइका जौवा होई। बाहर ताहरा बहनी के गाड़ी में हेलीकॉप्टर पेलो। वाह का कहता रहा कि कोनो ओही से ठोकवा ले तानिया लइका तोरा जौवा होई। ए ताहार बहिन चोदो एगो काम करिया, ऐसे निमन नु अपना बहन के भेज दिया तो पता लग दे तारा बहनी के झाड़ छिलो। ना मतलब ऐसा लगता ना कि ताना जा कोनो इज्जत नहीं के, ऐसा बहन चोद नहीं लोग कहता हमसन। भाग तो बहन चोद ओहिर से ठोकवाले ना तने अरे लइका जौवा होई। अब सुना ताहार बहन चोदो भौजी के लइका जौवा होई कि ना होई उ त हमरा पता नहीं के। जैसे कहत तारा नु कि कोनो ओही से ठोकवा ले ताने ना लइका तो जौवा होई। ई ताहार बात सुन के नु कसम से मन कहता नु कि ताहार बहन जो तारा के इतना पटा के पेली नु कि लाने पर हक दे। दिने प दिन काहे बार दुबारा तरे नहीं और भौजी से का पूछता रहा? हमरा से पूछा ना, हम न जानता नहीं। अब तू ही बताओ सार्थ नहीं। जब हम भौजी के दिन रात भर लेम तब 3 साल से लेम तब भौजी दुबराई ना रखा मोटा जाई कि बाद में कही नु कोनो फर्क ना पड़े। खोल के बताओ तनी का बाटे बात रे। बहन चोदो भैया अभी तारा बात न समझ में आल कि हम तारा बतावा तानी कि 3 साल से भौजी के हम ले तानी तो भौजी के टेंशन ना रही, दुबराई ना तो लंड में से पता चली कि का बात भइल बा। हम तारा बता दी कि भौजी के हम 3 साल से ले तानी आ इतना ले बानी नु कि लान चाट के बानर हो गइल। नोटिया के बेटा 3 साल से लेता। तू बिल्कुल बात सही कहलो ए भौजी। हम सार के समझावा तानी नु कि हम भौजी के 3 साल से लेता नहीं तई बहन जो भैया नहीं खे मनावे। अब तारा बहन जो तो समझ में आ गल हो नु कि हम भौजी के 3 साल से लेता नहीं नु ओइ से भौजी के गाना फाड़ के नु हाथ में आ गई। मांगतानी कुछ ना हमरा के देता। ऐसे काहे बोलता रू हो? ए हमर जान तू मांगा ना, तू का मांगता रू? अब देखो भाई लोगन ई हमरा के तो मैडम जी दिले बिया, ई हमर गर्लफ्रेंड बिया तो हमरा के दिले बिया। मान तनी कि हमरा के खूब 3 साल से देती है और लेकिन तूने बताओ लो हमरा 3 साल से देती है हमरा पैसा होले नहीं के तो कहाँ से दी? तूने बताओ तो भौजी के लान चाट के लइका चढ़ गइल जब ना के साइज बढ़ गइल। तारा बहनी के छेद बंद करो। वाह का कहतारू कि अहिर के लइका चढ़ गइल तो जोबना के साइज बढ़ गइल। अब तो नहीं बताओ भाई लोगन कोनो कहता सारा कि अहिर के लइका जो ठोकवा ले लइका जनुआ हो जोड़ा होई। आई भौजी कहतिया कि अहिर के लइका चढ़ गइल तो जोबन हमर बढ़ गइल। ए ताहार बहिन चोदो लोगन खाली अहिर से मरवा के बा को राजपूत से मरवा ला। चिलैनी भइल बेचैनी जब रंगवा भीतर गइल। भौजी ओके रंग ना कहल जाला, ओके नु माल कहल जाला। ताहार बहिन चोदो रंग के बहाना बना के मत कहानू कि बहुते चिल्लानी अब बहुते परेशानी हो ना। मतलब भौजी के बात सुना भाई लोगन तब अहिरा के चाहला से जोबन बढ़ सकता तो भौजी के रंग भीतर थोड़े गइल होई। भौजी के तो अंदर माल गइल है नु कि देश ही हर गइल।